जय जोहार सांगी मन। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। असम के चाय बागान में काम करे लगे झारखंड, उड़ीसा, छत्तीसगढ़ और बंगाल से हजारों आदिवासी मन के लेवल जाए रहे करीब 200 साल पहले ब्रिटिश मन के द्वारा। ये आदिवासी मन भी भारत के आदिवासी है, लेकिन ये आदिवासी मन के एखन तक ले एसटी के दर्जा नहीं मिले। इमन के आदिवासी भी नहीं कहल जाएला। असम में इमन के चा जाति कहल जाएला। इकर का कारण है के काले जे आदिवासी मन के पुरखा मन आज झारखंड, उड़ीसा, छत्तीसगढ़ और बंगाल में आदिवासी के नाम से परिचित हैं और एसटी स्टेटस पावत हैं, उ मन के उत्तर पूर्व में कैसन से चा जाति बन गए और उमन के चा जाति बनाए वाला के माने के, ई सवाल गूंजते रहेला हमार दिल में, हमार मन में। इकर सवाल के जवाब के ढूंढे के लिए हमने कोशिश करब आज के ई वीडियो में। राउर मन से अनुरोध है कि ये वीडियो के शुरू से अंत तक देखा और अच्छा से ख्याल करबा कि का लगे हमार आदिवासी मन के एसटी चाहे आदिवासी नी कहे के चा जाति बनाए। वीडियो अगर अच्छा लगी तो लाइक कर देबा, शेयर करबा और कमेंट भी करबा और अगर आदिवासी संगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर तो सब्सक्राइब कर लेबा और बेल आइकॉन के भी बजा देबा ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पहुंच सके। आज से करीब 200 साल पहले झारखंड, उड़ीसा, छत्तीसगढ़ और बंगाल से भारी संख्या में मुंडा, उरांव, हो, खड़िया, संथाल, गोंड और दूसर दूसर आदिवासी मन के असम के चाय बागान में काम करे के लगे ब्रिटिश मन आइन रहे और वो आदिवासी मन के चाय बागान में गुलाम की तरह काम करवा। ये आदिवासी मन के पूर्वज मन झारखंड, छत्तीसगढ़, उड़ीसा और बंगाल में रहेना और 1947 में जब ब्रिटिश मन से स्वतंत्रता पालक हमार भारत तो उमन के आदिवासी के नाम से चिन्हित करल गेलक और उमन के एसटी दर्जा भी देवल गेलक, सरकारी सुविधा मन देवल गेलक। लेकिन एक बहुत बड़का संख्या में जे मन असम के चाय बागान में काम करे वाला आलें से मन के एखन तक आदिवासी के परिचय नहीं मिले और ना ही एसटी के स्टेटस मिले। ई आदिवासी परिचय और एसटी स्टेटस काले नहीं मिले? के मन ई आदिवासी परिचय के लुकाए के रही है और के मन आदिवासी मन के एसटी स्टेटस देवे के नहीं चाहते, सेकर बारे में हमरे ई वीडियो में अच्छा से बात करो। 1947 में ही असम के कई जन स्टूडेंट छात्र मन छोटनागपुरी छात्र सम्मेलन नाम के एक संगठन बना ले और उस संगठन के जरिए से असम के आदिवासी मन के एसटी लिस्ट में अंतर्भुक्त करे के लगे आवाज दिले। उस समय के असम के चीफ मिनिस्टर गोपीनाथ बोरदोलोई आदिवासी मन के एसटी नहीं दिलक। ओकर कहना रहे कि आदिवासी मन एरिया रेस्ट्रिक्शन के चलते असम के आदिवासी मन के एसटी नहीं मिली। हमरे देखे पावत थी कि कांग्रेस पार्टी आदिवासी मन के एसटी नहीं दिलक। सकर पछे पूरी छात्र सम्मेलन धीरे धीरे बड़का होते गए और उकर में। असम के चाय बागान में काम करे वाला कुर्मी, तेली, ग्वाला, कोयरी, दास, तासा, तांती, घटवार, इसन जाइत मन ई छत्र संघ में मेंबरशिप ले और मेंबरशिप ले कर पछे पढ़ल लिखल। जब उमन पढ़ ले तो असम के राजनीतिक में एमएलए, एमपी बने शुरू होले और वह राजनीति करे वाला तेली, कुर्मी, ग्वाला, तांती मन छोटनागपुरी छत्र सम्मेलन के सा जनजाति सत्र में बदली कर रहे। सा जनजाति सत्र में बदली करके उमन पूरा आदिवासी जाइत के नाम निशान मिटा दिले। आदिवासी हे न खाए, ई चीज देखल गेलक, काहे कि चा जनजाति के मतलब होलक ओबीसी मन, जैसन कुर्मिया है, तेलिया है, ग्वाला है, कोयरी चाहे दास, तांती मन, उमन ओबीसी है। कहे 1947 के पछे, देश आजाद होय के पछे उमन के ओबीसी कहल गेलक। देश आजाद होय के पहले उमन ब्राह्मण मन के दास रहे, गुलाम रहे और उमन के शूद्र कहल जाता है, जबकि आदिवासी मन कभी भी ब्राह्मण मन के गुलाम नहीं रहे, कभी उमन के शूद्र कहल नहीं जाए। आदिवासी अपने आप में बिल्कुल स्वतंत्र रह जाते रहे, लेकिन असम में काम करे वाला आदिवासी मन के शूद्र यानी ओबीसी बनल गेलक के करलक, एक तो कांग्रेस के द्वारा और दूसरा तो असम के चाय बागान में जे तांती माना है, कुर्मी, तेली, ग्वाला, कोयरी, ई जाइत मन और ई जाइत मन पूरा असम के आदिवासी के अस्तित्व के खत्म कर ले। उमन के यह विचार रहे खत्म करे के आदिवासी के अस्तित्व के और से कर ले आदिवासी मन के ओबीसी बना दिले। पूरा असम में सब आदिवासी मन जितना भी चाय बागान इलाका में है, चाय बागान में काम करे ना, से मन के सा जनजाति के रहे। उमन सोचत रहे कि आदिवासी मन 200 साल तक जब आले तो सब आदिवासी के रीति नियति सब कुछ भुला गए और खुद के आदिवासी कहे भी भुला गए, लेकिन ई बात नहीं रहे। उमन कर ई गलत सोच रहे। चाय जाति बोले के पाछे आदिवासी मन धीरे धीरे जाने सकले जे ईमन आदिवासी के अस्तित्व के मिटाए चाहते हैं और से लगिन धीरे से हर कोई के अंतरात्मा में आदिवासी हो के बाद चिंगारी जले शुरू होलक और वह चिंगारी 1996 में आदिवासी छत्र संघ बनाए के बाद में होलक और आदिवासी छत्र संघ तो बन गलक, आंदोलन भी कर लाए एसटी पावे के लगिन और एखन भी चलते आए, लेकिन फिर भी आदिवासी मन के एसटी स्टेटस देवाल ना के। आदिवासी कहा था एखन असम सरकार, लेकिन आदिवासी के जे सर्टिफिकेट एखन तक नहीं दे। इकर असल कारण का है कि इकर कारण है कि आरएसएस। कांग्रेस के समय में भी आरएसएस एक्टिव रहे पूरा असम में, पूरा बगान में और एक्टिव मेंबर्स मन जे मन है कहे उमन अधिकतर कुर्मी, तेली, ग्वाला, कोयरी, दास, तासा, तांती ई मन है कहे और वह मन आदिवासी मन के अस्तित्व के मिटाए लगे ई चाल मन चल रहे। अगर उमन ऐसा नहीं करते हैं बोले आदिवासी मन के आदिवासी परिचय मिल जाता। उमने कांग्रेस के पार्टी में एमएलए, एमपी बन रहे और कभी भी। आदिवासी मन के आदिवासी हिसाब से परिचय कभी नहीं मिली कही के मन काम कर रहे हैं। तो कांग्रेस पार्टी एकर जिम्मेवार है और वह तांती, कुर्मी, तेली और दूसरा ओबीसी मन, उमन जानत रहे कि ओबीसी उमन है कहे और ओबीसी रहल से उमन के एसटी के स्टेटस कभी नहीं मिली। फिर भी उमन खुद के साह जनजाति कहले, जबकि उमन जनजातीय ना लगे, लेकिन साह जनजाति कह के उमन पूरा आदिवासी मन के एसटी पावे के जे रास्ता रहे, सेके बंद कर देले। साह तो जनजाति ना लगे, साह के कोनो जनजाति ना खाए। मुंडा, उरांव, संथाल हो, खड़िया, इमन तो जनजाति है कहें। तो यह बात है कि आरएसएस कैसन आसाम के आदिवासी मन के सात जनजाति बनाए के उमन के ब्राह्मण मन के गुलाम बनाए सके, से लगिन इसन काम कर रहे। और वो ई काम के कुर्मी, तेली, ग्वाला, तांती, कोयरी, दास, तासा इमन के जरिए से आदिवासी मन के गुलाम बनाए चाह रहे हैं, ओबीसी बनाए के रखे चाह रहे। यह है कि आदिवासी मन के आदिवासी परिचय नहीं मिले के असली कारण। का राउर मन ई बात के सोचे सकबा कि कैसन के आदिवासी मन के आदिवासियत से दूर कराल गेलक, कैसन ब्राह्मण मन भीतर भीतर आरएसएस के जरिए से सब काम के कर लें और उकर में ओबीसी मन हाथ बटा लें, ताकि हमार आदिवासी मन एसटी ना पाओ, आदिवासी परिचय ना पाओ। राउर मन के का सोच है, इकर भी कमेंट में जरूर बताओ और ई बात के सोच के आगे के समय में हमरे कैसन करले से एसटी पाओ, से बात की भी हमरे के सोचे जरूरी है कि अगले वीडियो में राजनीतिक भव्य आदिवासी मन कैसन आगे बढ़े सकते ताकि एसटी स्टेटस मिले सके, सेकर बारे में चर्चा करो। जोहार।